अस्सलाम वालेकुम दोस्तों। नवाब ऐं चोर ॻाल्हि कनि था त पाकिस्तान ठहण खां पहिरियां सवात जी रियासत में हिकु हमराह हिकु हिंदुअ जे दुकान मां चोरी कंदे पकड़जी पियो। खेसि ॾाढो ज़लील कंदे वक़्त जे नवाब वटि पेश कयो वियो, जिते दुकानदार बि मौजूदु हो। नवाब चोर खां वॾे दबदबे सां पुछियो त तो चोरी छो कई आहे? जंहिं ते चोर डिॼंदे ऐं शर्माईंदे चयो, नवाब साहब, मुंहिंजा बच्चा बुखायल हुआ ऐं आउं बेरोज़गार आहियां, उन करे मूं सिर्फ़ु अटो ई चोरी कयो, ॿी कंहिं शइ खे हथ बि न रातो आहे। उन ते नवाब हिंदू दुकानदार खां पुछियो, छा ही सही थो चवे? जंहिं ते हिंदू दुकानदार जवाब ॾिनो, हुज़ूर, हीउ शख़्स बिल्कुलु सच चई रहियो आहे, छो त दुकान अंदरि केतिरा ई कैश पैसा ऐं ॿियूं केतिरियूं ई क़ीमती शयूं बि पियल हुयूं, पर हिन शख़्स ॿी हर शइ छॾे सिर्फ़ु अटो ई चोरी कयो। जंहिं ते उन नवाब शफ़क़त ऐं प्यार सां चयो त हिन शख़्स चोरी न कई आहे, हुन त पंहिंजो हक़ ज़बरदस्ती वठी मूंखे मुंहिंजी ज़िमेदारीअ जो अहसासु ॾियारियो आहे। ऐं नवाब हुकुम ॾिनो त चोर खे फौरन आज़ादु कयो वञे ऐं उनखे उन जी बादशाहीअ में को रोज़गार ॾिनो वञे ऐं उन हिंदू दुकानदार खे अटे जी बोरी जी क़ीमत सरकारी खज़ाने मां अदा कई वञे। उन वाक़िए खां पोइ उन नवाब अञा बि वधीक तवजो ऐं ख़ौफ़ ख़ुदा सां पंहिंजी अवाम जी ख़िदमत कई। दोस्तो, काश अॼु जा हुकुमरान बि उन्हनि बादशाहनि नवाबनि वांगुरु उन आर्ज़ी बादशाहनि ते वेही पंहिंजे हक़ीक़ी फ़र्ज़ खे ॼाणे इंसानियत जी ख़िदमत कनि त रब दुनिया त छा, आख़िरत जी बादशाहत दुनिया खां हज़ारे दफ़ा वधीक अता करे। उम्मीद करियूं था त अव्हां खे असांजी हीअ वीडियो ज़रूरु पसंदि ईंदी। दोस्तो, सिंधी क्रिएशन्स खे लाइक ऐं शेयर ज़रूरु कंदा।